जोहार। जैसा कि अक्कुन खबर बरचकी रई, चांसलर पोर्टल jharkhanduniversity.nic.in नू इदी ती खबर बरचकी रई कि झारखंड नू ओन्टा यूनिवर्सिटी रई, झारखंड ओपन यूनिवर्सिटी। झारखंड ओपन यूनिवर्सिटी रई। ई ओपन यूनिवर्सिटी नू जे रई, कोर्स मने पढ़ाई जे मने अइय्या नू ओन्टा कुँड़ुख़ गे हूँ पढ़ाई मनी। ई कुँड़ुख़ गे जो कोर्स रई, ई कोर्स इसन जैसे एदा लक्कादन निमन कोर्स। हाँ, एथरा लक्की रई, ई कोर्स नू कुँड़ुख़ गे हूँ पढ़ाई मनी। ट्राइबल रीजन अइय्या नू, लेकिन अइय्या नू जे रई, इद हनी सर्टिफिकेट कोर्स मनी। इसन केरा, एदा लक्का रअदन। ई कोर्स अक्कुन नोटिफिकेशन उक्की रई, झारखंड राज्य खुला विश्वविद्यालय रांची में सर्टिफिकेट डिप्लोमा कोर्स गे मनी। इय्या नू जे रई डिप्लोमा कोर्स गे पढ़ाई कुँड़ुख़ नू हूँ मनी। ई कुँड़ुख़ नू हूँ नीम पढ़आ ओंगदर, इदी कुँड़ुख़ नू पढ़ना गे बग्गे मला 4000 रुपया फी लग्गा लक्की रई, 6 महीना गे कोर्स रई, इसन हूँ नीम कोर्स नना ओंगदर। कोर्स नना गे लिए निमा गे एडमिशन होआ गे लिए चांसलर पोर्टल, यानी वेबसाइट गे नाम रई jharkhanduniversity.nic.in नू काला दरा असन हूँ नीम रजिस्ट्रेशन अपन नना दरा अप्लाई नना ओंगदर। इदी गे अप्लाई जे रई 16 जनवरी ती मना लक्की रई अरा ई 30 जनवरी गूटी नू मनो। असन नीम आवेदन नना ओंगदर, असन नना दरा नीम हूँ एन एडमिशन होआ ओंगदर। एकासे एकासे रई इदिन एरके लोके। लेकिन ते नेल खसरा नंदन कि ने ने कुँड़ुख़ नू एडमिशन होआ बेद्दनर आर इसन काला दरा एडमिशन हूँ होआ ओंगनर इसन। ठीक रई? इदिन बाद शॉर्ट नोटिस रई, नीम एडमिशन होआ ला, एरा ला एकासे एकासे एन्दरा टी मनी निमन निकलके। निमा गे हुरमी शुभकामनाएं एंग्है तरती। इदिन एन मुंजा लक्कादन, दव बअदन होरमारिन।